जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली 13 के प्रश्न क्रमांक 11 ला हल करके समझाए के प्रयास करहूँ। अंग्रेजी म येला मैं आप मन ला बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 11 ला सॉल्व करके समझाऊँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 11। ये का बोलथे, किसी गांव की कुल जनसंख्या, ठीक है, आप मन याद रखो कि गांव के कुल जनसंख्या कतका हवय, 3000 है, ऐसे बोलथे, ठीक है। अब पहले वर्ष 10% बढ़ती है, तो पहला वर्ष वो गांव के जनसंख्या का होथे, 10% बढ़थे, ठीक है। अब पहला वर्ष 10% बढ़ गे, ठीक है। अब एक वर्ष बाद, मतलब बढ़े के बाद का होथे, अगले वर्ष म, ठीक है, उसमें 10% की कमी आती है। का होइस, गांव के जनसंख्या 3000 है, पहला वर्ष ओह 10% बढ़िस, ओकर बाद, बढ़े के बाद ओमा का होगे, 10% की कमी आती है, मतलब कमी होगे। तो जनसंख्या में होने वाले प्रतिशत बढ़ोतरी या कमी ज्ञात कीजिए। ठीक है संगवारी हो, प्रश्न ला एक बार अउ अच्छा से समझव। कोई गांव हवय जेकर जनसंख्या 3000 हवय, पहला वर्ष का होथे, वो गांव के जनसंख्या 10% बढ़ जाथे। ठीक है, ओकर एक वर्ष बाद, ठीक है, पहला वर्ष का होइस, जो है 10% बढ़िस, एक वर्ष बाद उसमें 10% की कमी आती है। ठीक है, अब का होगे, 10% के कमी आ गे, तो जनसंख्या में होने वाले प्रतिशत बढ़ोतरी या कमी ज्ञात कीजिए। ठीक है संगवारी हो, ये दू ठो आप मन के सामने सूत्र लिखे हूँ, प्रतिशत वृद्धि और प्रतिशत कमी के। ठीक है, प्रतिशत बढ़ोतरी, यदि प्रतिशत में बढ़ोतरी होही तो हमन ये वाला सूत्र के उपयोग करबो प्रतिशत वृद्धि ज्ञात करे बर। ठीक है, मतलब प्रतिशत में बढ़ोतरी ज्ञात करे बर। ठीक है, ये का होथे, कुल वृद्धि गुणा 100 भागित प्रारंभिक मान। ठीक, अब कुल वृद्धि कैसे निकालथे, उहू ला समझ ला। कुल वृद्धि के उपयोग होय तो कुल वृद्धि पश्चात मान म प्रारंभिक मान ला घटाथे। ठीक है, तो हमन ला कुल वृद्धि मिलथे। अउ यदि प्रतिशत म कमी आही तो प्रतिशत म कमी निकाले बर हमन ये सूत्र के उपयोग करबो, कुल कमी गुणा 100 भागित प्रारंभिक मान। ठीक है, अउ एमा कुल कमी कैसे निकालथे, प्रारंभिक मान म पश्चात मान ला घटाथे। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये सूत्र के उपयोग करबो। ठीक है, या अगर प्रतिशत म बढ़ोतरी होही तो ये सूत्र के उपयोग होही, प्रतिशत म कमी होही तो ये सूत्र के उपयोग होही। संगवारी हो, ये सूत्र के उपयोग करबो तो आप मन ला अउ अच्छा से समझ म आही ये सूत्र ह। तो संगवारी हो, आप मन ला अतके याद रखना है अभी कि गांव के जनसंख्या 3000 है, पहला वर्ष 10% बढ़थे, ओकर बाद 10% कमी आ जाथे, है ना। ओकर बाद हमन ला का पूछे है, प्रतिशत म बढ़ोतरी या कमी ला ज्ञात करना है। ठीक है संगवारी हो, तो चलो शुरू करथन। आप मन येला लिख लो, मैं मिटा लत हूँ। तो संगवारी हो, ये प्रश्न ला चलो हमन हल करथन। हल लिखे के बाद मैं ह लिखूं दिया गया है, ठीक है, दिया गया है। अब आप मन ह प्रश्न ला देख के बताओ, प्रश्न म का दिए गए हे। तो चलो लिखथन का दिए गए हे। हाँ, गांव की जनसंख्या दे गए हमन ला, ठीक है, गांव की कुल जनसंख्या, ठीक है। अउ इही ला हमन ह का मान लेथन, सबले शुरू हमन ला जनसंख्या दे तो प्रारंभिक मान, ठीक है, इही ला मान लेथन हमन प्रारंभिक मान। कतका दे हमन ला? 3000, ठीक। गांव की कुल जनसंख्या कतका दे प्रश्न म? 3000 है, ठीक है। हाँ, ये तो दिए गए है। अब का बोलथे, चूंकि, है ना, चूंकि पहले वर्ष, ठीक है, पहले वर्ष का होथे ओमा 10% की बढ़ोतरी, ठीक है, का होवत हे जनसंख्या म, है ना, पहले वर्ष का होथे, 10% की बढ़ोतरी होथे, कामा होथे? जनसंख्या म। तो ये 3000 के 3000 अभी ये जनसंख्या हवय, ठीक है, अउ इही 3000 का 10%, ठीक है, पहले वर्ष 10% की बढ़ोतरी होथे। कामा बढ़ोतरी होथे? जनसंख्या म। जनसंख्या कतका हवय? 3000। तो 3000 का 10% के का होवत हे? बढ़ोतरी, ठीक है। तो ये 3000 का 10%, ठीक है, एकर का होथे? बढ़ोतरी, बढ़त हे त का कर देबो, ए मेरा धन के चिन्ह लगा देबो, ठीक है। ये गांव के जनसंख्या हरे अउ पहला वर्ष का होत हे, ओह अतका कन बढ़त हे, ठीक है। 3000 का 10% बढ़त हे, गांव के जनसंख्या का 10% बढ़त हे, ठीक है। अब एला चलो हमन हल करथन, एला लिख देथन 3000, धन के धन, ये 3000 के 3000, का मतलब गुणा 10 के 10 और प्रतिशत मतलब 1/100, ठीक संगवारी हो। हाँ, अब का करो आप मन हा, एला हल करो तो एक शून्य ए में ले कटिस, एक शून्य ए में ले कटिस, ये ह एकर से काबर कटत हे, काबर ए मेर गुणा के चिन्ह है, ठीक है, ये वाला से आप मन नहीं काट सको, काबर ए मेर धन के चिन्ह है, एकर सेती नहीं कटे, ठीक है। तो ये एक शून्य कट गए, अब ये एक शून्य ला काट दो एमा के, और एक शून्य ला एमा काट दो, ठीक है। तो का मिलिस हमन ला? 3000 मिलिस धन, और ये का हवय? 300 हो गए, और ओकर बाद का है? गुणा 1 गुणा 1, ठीक है। तो आप मन जब वो 300 के गुणा 1 में भी करहा तो आप मन ला मिलही 300, ठीक है। अब का करना है हमन ला? ये दोनों ला जोड़ना है, तो चलो 3000 धन 300, ठीक है। तो 0 के 0, 0 के 0, 3 के 3, 3 के 3, ये दोनों ला जोड़ें तो कतका मिलिस हमन ला? 3300, ठीक। तो अब का होइस, आप मन ह समझाओ, गांव के जनसंख्या 3000 रहिस हे, पहले वर्ष 10% की बढ़ोतरी होइस, तो ओला लिखेन हमन ह 3000 का 10% के का होथे? बढ़ोतरी, एकर सेती धन के चिन्ह लगाए हन, ठीक है। कामा बढ़त हे? गांव की जनसंख्या म, गांव की जनसंख्या के 10% बढ़त हे, ठीक है। तो जब एला हमन आगे हल करेन तो हमन ला का मिलिस? एहा 3300, ठीक है। मतलब एक वर्ष बाद, पहली वो 3000 रहिस हे, लेकिन अब का हो गए, वो एक वर्ष बाद कतका हो गए? मतलब वो पहला वर्ष में कतका हो गए? 10% बढ़ के 3300 हो गए, ठीक है। ये हो गए बढ़ोतरी, ठीक है। अब संगवारी हो, हमन का निकालबो? अब का होथे, एक वर्ष बाद ओमा 10% के कमी आ जाथे, ठीक है। तो चलो लिखथन, एक वर्ष बाद 10% की कमी, ठीक है। तो संगवारी हो, अब का हो गए, गांव के जनसंख्या ह 10% बढ़ के कतका हो गए हे? 3300 हो गए, ठीक है, 3300 हो गए हे गांव के जनसंख्या। अब ये 3300 में का होथे, एक वर्ष बाद 10% के कमी आ जाथे, ठीक है। तो येला हमन का मान लेथन? पश्चात मान, काबर यह सबले आखिरी में है, ठीक है। तो पश्चात मान, काबर एक वर्ष बाद कहत हे, मतलब पश्चात मान, ठीक है। तो अब का होवत हे, यह एक वर्ष बाद 10% की कमी आथे कामा, गांव के जनसंख्या म, तो बढ़ के कतका हो गए हे, 3300। तो ये 3300 म 3300 का 10% एकर का होवत हे, कमी। तो एमा का करबो हमन, ऋण के चिन्ह लगाबो। ठीक है, देखो गांव के जनसंख्या हो गए हे, ये गांव के जनसंख्या हरे बढ़ गे, त गांव के जनसंख्या म गांव के जनसंख्या के 10% के का होवत हे, कमी। तो का लिखबो, 3300 ऋण 3300 का 10%। ठीक है, चलो एला आगे लिखो, तो 3300 ऋण 3300 का मतलब गुणा, ठीक है, और ये का है, 10 के 10, ये प्रतिशत मतलब 1/100। ठीक, अब का करो आप मन हा, ये एक शून्य कट गए, ये एक शून्य कट गए, ये एक शून्य कटी जो, ये एक शून्य कट गए। ठीक है, तो अब जगह नहीं है संगवारी हो, येला मैं हा ऊपर में लिख देता हूँ। ये का हो जही, 3300 ऋण 330 गुणित 1 गुणित 1। ठीक है, हाँ, तो संगवारी हो, अब का होही, जगह तो नहीं है मोर मेर, ऊपर में लिखत हूँ, एक वर्ष बाद 10% की कमी, एक वर्ष बाद 10% की कमी। ठीक है, अब यही हा का हरे हमार पश्चात मान। ठीक, हाँ, तो ये हा का होही, ये 3300 के 3300 लिख देता हूँ, और ये 330 के गुणा जब आप मन मेर एक मेर करहू तो का रही, ओहा 330 ही रही। ठीक है, अब का करना है, ये 3300 में 330 घटाओ, 3300 में 330 ला का करना है, घटाना है। चलो घटाओ, 0 के 0, अब बनाए पड़ही एला 10, एला 10 बनाए तो ए मेर 1 जोड़बो, तो 10 में जब 3 गिस तो हो गए 7, अब ए हरे 3, ए हरे 4, तो एहू ला बनाए पड़ही 13, तो जब एला 13 बनाए तो ए मेर 1 जोड़बो। ठीक है, अब 13 में जब 4 जाही तो कतका बाँचही, 9 बाँचही। ठीक है, और ये 3 में ये 1 जाही तो कतका बाँचही, 2, तो कतका आगे, 2970। ठीक है, तो एला आप मन लिख दो 2970। ठीक, हाँ, अब संगवारी हो, ये मेर ले आप मन हा समझे के प्रयास करो कि हमन का का करें अच्छा से। ठीक है, देखो, सबले शुरू मैं लिखे हूँ दिया गया है। ठीक है, दिया गया है गांव की कुल जनसंख्या। ठीक है, इही ला हमन का माने, प्रारंभिक मान। कतका कन दे रिहिस हमन ला गांव के कुल जनसंख्या, 3000। ठीक, अब पहले वर्ष 10% की बढ़ोतरी होथे। ठीक है, तो बढ़थे तो का होथे, गांव की जनसंख्या मा गांव के जनसंख्या का 10% का होथे, बढ़ोतरी। एकर सेती ये मेर का लागे हे, धन के चिन्ह। ठीक है, तो अब एला हमन हल करेन, 3000 के 3000 लिखेन, का मतलब गुणा 10 के 10, प्रतिशत मतलब 1/100, दो शून्य नीचे ले कटाएन, दो शून्य ऊपर ले कटाएन। ठीक, का बचिस, ये 3000 बाँचिस, ये धन बाँचिस, और ये मेर 300 बाँचिस, ये मेर 1 बाँचिस, ओ मेर 1 बाँचिस। ठीक है, अब 300 के गुणा आप मन 1 मेर करहू तो आप मन ला 300 ही मिलही। ओकर बाद जब ये 3000 ये 300 ला जोड़ेन तो कतका मिल गए, 3300। अब का हो गए, गांव के जनसंख्या हा 3300 हो गए। ठीक है, 3000 ले बढ़ के कतका हो गए, वो हा 3300। ठीक, अब एक वर्ष बाद 10% की कमी आती है। अब हमर गांव के जनसंख्या कतका हवय, 3300, और इही 3300 मा 3300 का 10% के का आवत हे, कमी। एकर सेती ए मेर ए ऋण चिन्ह के उपयोग होए, कमी आथे तब। ठीक है, अब का करेन हमन हा, एला हल करेन, 3300 लिखेन, का मतलब गुणा 10 के 10, प्रतिशत मतलब 1/100, दो शून्य नीचे से कटाएन, दो शून्य ऊपर से कटाएन, का बाँचिस, ए मेर 3300 बाँचिस, ऋण के ऋण, ए मेर का बाँच गे, 330, तो 330 ला लिख देन। अब जब आप मन 330 के गुणा 1 मेर करहू तो 330 ही मिलही, 3300 में 330 ला घटाएन तो 2970 मिल गे। और यह का हरे, हमर पश्चात मान, और एक वर्ष बाद 10% कमी निकले। ठीक है, अब आप मन ह सोचव, सबले पहली जनसंख्या कतका रहिस हे, 3000 रहिस हे। ठीक है, जब बढ़िस तो कतका हो गे, ओहा 3300 हो गे, अउ जब कमी होइस तो कतका हो गे, 2970 हो गे, है ना। मतलब सबले शुरू वो 3000 रहिस हे, बढ़िस तो 3300 हो गे, अउ जब कम होइस तो 2970। तो गांव के जनसंख्या ला देखव, कमी आए हे कि बढ़ोतरी होए हे? तो 3000 रहिस हे, अउ ओह कतका हो गे, 2970 हो गे हे। एकर मतलब का होए हे, गांव के जनसंख्या म कमी आए हवय, ठीक हे। काबर, सबले शुरू 3000 रहिस हे, ओह बढ़िस तो 3300 हो गे, ठीक हे। ओकर बाद फेर कम होइस तो 2970 हो गे, अउ 3000 से 2970 ह कम हवय, मतलब गांव के जनसंख्या म का होए, कमी। तो संगवारी हो, हमन ला प्रतिशत कमी निकाले ल पड़ही, ठीक हे। तो ओकर बर मैं हा ये मन ला मिटालत हूँ अउ हमन आगे हल करबो। येला आप मन हा अच्छा से लिख लव। संगवारी हो, येला आप मन ला याद रखना हे कि प्रारंभिक मान कतका हरे, 3000 हरे, है ना, अउ हमर ये पश्चात के मान कतका हवय, 2970। ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये हमन हा कुल कमी निकाल लेथन, ठीक हे। काबर हमन ला प्रतिशत कमी बर हमन ला पहिली कुल कमी निकाले पड़थे। तो कुल कमी के ये सूत्र होथे, प्रारंभिक मान म का करथन हमन, पश्चात मान ला घटाथन। तो प्रारंभिक मान कतका हे हमर मेरा, 3000 हवय, पश्चात के मान कतका हवय, 2970 हवय। चलो 3000 म आप मन 2970 ला घटाओ, ठीक हे। कतका आही, चलो घटाथन, 0 म 0 गिस 0, अब ए का हरे, 0। तो ए मेरा 1 हमन ह का करथन, कल्पना, अब ए मेरा 1 ला जोड़ दव, ठीक हे। तो 10 म जब 7 गिस, 3 बचिस, ठीक। अब एला का करव आप मन ह, फेर एला 10 बनाए ल पड़ही, तो ए मेरा 1 जोड़बो, ठीक हे। तो जब 10 म ये 10 घटही तो कतका बचही हमर मेरा, 0, ठीक हे। अउ ये 3 म ये 3 घटही तो 0, ठीक हे। मतलब कतका मिलत हे हमन ला, 30, ठीक हे। तो संगवारी हो, ये का हे, एमे लिख दव आप मन 30, मतलब 30 झन आदमी के का होगे, कमी होगे, ठीक हे। कुल कमी मतलब 30 झन आदमी के कमी होगे, ठीक। अब संगवारी हो, हमन ला निकाले ल पड़ही। अब कमी होगे, अतका पता चलत हे, तो हमन ला का करे ल पड़ही, एमा प्रतिशत कमी निकाले ल पड़ही, जेन हमन ला प्रश्न म पूछे हे। तो प्रतिशत कमी के का होथे सूत्र, कुल कमी गुणित 100 बटे प्रारंभिक मान, ठीक। हाँ, अब आप मन ह चलो, कुल कमी कतका हवय, 30 झन हवय, ठीक हे, गुणा 100, है ना। अब प्रारंभिक मान कतका हवय, प्रारंभिक मान हवय 3000, ठीक हे। हाँ, अब का करव, एक शून्य कट गे, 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 एक शून्य कट गे। का का बचिस, ऊपर म 3 गुणित ए मेरा 1 अउ नीचे म 3, ठीक हे। तो 3 एकम 3 अउ 3 एकम 3, का बचिस, 1 गुणित 1, ठीक हे। आगे जाके का होही, ये ह 1 एकम 1, अउ ए 1 ला हमन प्रतिशत म निकालत हन, तो का बताबो, प्रतिशत से। तो 1 प्रतिशत के का होगे, ओमा कमी होगे, ठीक हे। संख्या म देखे जाही त ओ कतका होवत हे, 30 प्रतिशत, 30 झन आदमी के ओमा कमी होगे, ठीक हे। अउ प्रतिशत म निकालेन ओला तो 1 प्रतिशत के कमी होगे, ठीक संगवारी हो। ये ह आप मन ला थोड़ा से कठिन लग सकत हे, अउ समझात हूँ मैं ह। देखो, कुल कमी के का सूत्र होथे, प्रारंभिक मान ऋण पश्चात मान, ठीक हे। प्रारंभिक मान काला माने रहेन, जेन गांव के जनसंख्या रहिस सबले शुरू 3000, ठीक हे। पश्चात मान काला माने रहेन, जेन ओमा 10 प्रतिशत के कमी आइसे, तो 2970, ठीक हे। तो जब 3000 म 2970 ला घटाएन, 30 बाँचिस, ठीक। अब का करेन, ये जो कुल कमी हे 30 आदमी के, ओला हमन ह प्रतिशत म निकालेन। तो प्रतिशत कमी के सूत्र का होथे, कुल कमी गुणा 100 भागित प्रारंभिक मान। कुल कमी के जगह म लिख देन 30 अउ गुणा 100 के गुणा 100 अउ प्रारंभिक मान के जगह म का आगे, 3000। तीन शून्य ऊपर रहिस, तीन शून्य नीचे रहिस, दोनों कट गे। ए मेर 3 बचिस, लिख देन, 1 बचिस, लिख देन, तरी म भी ये 3 बचिस, लिख देन। 3 एकम 3, 3 एकम 3, का बचिस? 1 गुणित 1। अब 1 एकम कतका होगे? 1। प्रतिशत म निकालत हन तो प्रतिशत लगाएन तो का होइस? 1 प्रतिशत के ओ गांव म का होगे? कमी होगे जनसंख्या म। ठीक है, तो संगवारी हो, आखिरी म आप मन लिखा। संगवारी हो, पूरा हल करे के बाद अंतिम म आप मन ये लाइन ला लिखू कि अतः गांव में 1 प्रतिशत जनसंख्या के का होगे? कमी होगे। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस। संगवारी हो, थोड़ा से आप मन ला यह कठिन लग सकत हे, लेकिन यदि एक बार आप मन के समझ में आ गए, एक बार यदि आप मन ये सूत्र के उपयोग करे ला सीख गए, तो आगे के क्लास में और भविष्य में कभी भी आप मन ला परेशानी नहीं होवय। तो संगवारी हो, आप मन ह समझे के प्रयास करो, वीडियो ला दोबारा देखो, रोक के देखो, ठीक है। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, आप मन के समझ में आवत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करो। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय और ना ही ओमन कोई कोचिंग सेंटर जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया वो लइका मन तक और उनकर माता पिता तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करो। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।